नमस्कार, डोगरी खबरें च तुं'दा स्वागत ऐ। में आं मालू शर्मा ते लो पान्ने आं ध्याड़े दे लेखे जोखे पर। कश्मीरी पंडित कर्मचारी राहुल भट्ट दी हत्या दा अज्ज 10वां ध्याड़ा ऐ। इस दौरान कश्मीरी पंडितें श्रीनगर च राजबाग थमां लेइयै लाल चौक तोड़ी इक रैली कड्ढी ते नारेबाजी कीती। उ'नें डीसी बडगाम, भाजपा ते प्रशासन खलाफ जोरदार प्रदर्शन कीता। राहुल भट्ट दे 10वें दिन कश्मीरी पंडितें झेलम च उं'दे फुल्ल बी विसर्जित कीते। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें आखेआ ऐ जे कश्मीर घाटी च कम्म करा करदे कश्मीरी पंडितें दी सुरक्षा ते दूई परेशानियें गी तौले थमां तौले हल करने लेई प्रशासन आसेआ कार्रवाई कीती जा करदी ऐ। जम्मू च अज्ज कांग्रेस पार्टी आसेआ इक कार्यक्रम दा आयोजन कीता गेआ, जिस दौरान पत्रकारें कन्नै गल्लबात करदे होई गुलाम नबी आजाद होरें आखेआ जे इत्थै जेह्ड़े लाउड स्पीकर बैन लाए जा करदे न, ओह् ठीक नेईं हैन। कन्नै गै उ'नें डिलिमिटेशन कमीशन उप्पर बी अपना एतराज जाहिर कीता। इकजुट जम्मू दे कार्यकर्ताएं लाउड स्पीकर बैन गी स्हेई चाल्ली लागू करने दी मंगै गी लेइयै प्रदर्शन कीता। इ'नें लोकें इस गल्ला पर बी रोष जाहिर कीता जे पुलस ने हनुमान चालीसा पढ़ा करदे छात्रें गी डिटेन कीता ऐ। जम्मू कश्मीर अपनी पार्टी दे कार्यकर्ताएं आसेआ बधदी कीमतें गी लेइयै सरकार खलाफ विरोध प्रदर्शन कीता गेआ। इ'नें आखेआ जे सरकार हर मोर्चे पर नाकाम रेही ऐ। एनवाईसी एम्प्लॉयज आसेआ अपनी मंगें गी लेइयै जोरदार प्रदर्शन कीता गेआ ते नारेबाजी बी कीती गेई। इस मौके पर इ'नें अपनी जायज मंगें गी इक बारी परतियै दोहराया। एसएसपी रामबन मोहिता शर्मा होरें जानकारी दित्ती ऐ जे रामबन खूली नाले आह्ले हादसे च इक होर जने दा शव बरामद होआ ऐ। उ'नें आखेआ जे बड्डी-बड्डी मशीनां लाइयै इत्थै बचाव अभियान जारी ऐ। श्री माता वैष्णो देवी दे प्रमुख पुजारी अमीर चंद हुंदा अज्ज कटरा च निधन होई गेआ। श्री माता वैष्णो देवी श्राइन बोर्ड दे गठन दे समें थमां गै ओह् माता दे भवन च बतौर पुजारी अपनी सेवा देआ करदे हे। उंदे निधन उप्पर जम्मू कश्मीर दे उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें बी डूंह्गा बसोस प्रकट कीता ऐ। स्कूली शिक्षा विभाग आसेआ शनिवारें जम्मू संभाग दे स्कूलें लेई गर्मियें दी छुट्टियें दी घोशणा करी दित्ती गेई ऐ। विभाग दी अधिसूचना मताबक 23 मई थमां गर्मियें दी छुट्टियां पेई जाङन, जेह्ड़ी कि 9 जुलाई गी खु'लङन। सब्भै सरकारी शिक्षा संस्थान ते मान्यता प्राप्त निजी स्कूलें गी गर्मियें दी छुट्टियें दा पालन करना होग। इस विज्ञप्ति च एह् बी दस्सेआ गेदा ऐ जे 8मीं तोड़ी दी कक्षाएं दी छुट्टियां 23 मई थमां 9 जुलाई तोड़ी ते 9मीं थमां 12मीं तोड़ी दी कक्षाएं लेई 30 मई थमां 9 जुलाई तोड़ी गर्मियें दी छुट्टियां रौह्ङन। जम्मू म्युनिसिपल कारपोरेशन आसेआ जानीपुर इलाके च अतिक्रमण हटाओ अभियान दे तैह्त इक मुहिम चलाई गेई। इस मौके पर दुकानदारें गी अपील कीती गेई जे ओह् अपने समान गी हट्टी दे अंदर गै रक्खन ते सड़कै पर अतिक्रमण नेईं करन। एह्दे कन्नै गै डोगरी खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ। नमस्कार।